अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु फौजिया सूमरो जे बारे में ॿुधाईंदासीं। दोस्तों जेका फौजिया सूमरो आहे उहा सिंध जी तमामु वॾी फ़नकार आहे, तमामु अज़ीम फ़नकार आहे ऐं हुनखे अवाम वॾी चाहे थी, मोहबत थी करे। दोस्तों सिंधी राग जी जेका मशहूरु गुलकार आहे, हाल मुंहिंजा केरु पुछंदो केरु आ मुंहिंजो हिते, लुड़क मुंहिंजा केरु उघंदो केरु आ हिते। दोस्तों इन जड़ा माना लाजवाल कलाम गाए मशहूरी माणींदड़ सिंध जी मशहूर गुलकारा मोहतरमा फौजिया सूमरो जो जन्म जेको 1966 ईस्वी में थर जे हिकु नंढड़े ॻोठ वीरबाह में नथू ख़ान सूमरे जे घर में थियो। दोस्तों नथू ख़ान सूमरो जेको उहो हमद ऐं नात ॻाईंदो हो। संदसि नंढपिण ऐं जवानी टंडे मोहम्मद ख़ान में गुज़री। फौजिया सूमरो खे घर वारनि पारां ॻाइण जी इजाज़त कान मिलंदी हुई ऐं पर्देदार हुजण जे बावजूदि फ़न ऐं ॻाइण जो शौक़ु खेसि रेडियो ते वठी आयो। पर पहिरीं ऑडिशन में हू नापास थी, पर हुन हिमत न हारी ऐं नसीर मिर्ज़ा खेसि रेडियो ते मुतारिफ़ करायो। संदसि ॻायल पहिरियों कलाम बेक़दरा क़दुरु न कई अहिड़ी को तमामु घणो मशहूरु थियो ऐं संदसि आवाज़ जेको सिंध में छाइजी वियो। रेडियो ते संदसि मुलाक़ात उस्ताद ग़ुलाम मोहम्मद कलेरी सां थी। हाणे उस्ताद ग़ुलाम हुसैन कलेरी जेको तमामु भलो इंसानु हो, तमामु प्यारो इंसानु हो ऐं हुन खेसि पंहिंजो शागिर्द बणाए मौसीक़ी जी तरबियत ॾिनी। PTV ते खेसि बेदल मसरूफ़ मुतारफ़ करायो। फौजिया सूमरो न सिर्फ़ु पाकिस्तान पर सऊदी अरब, भारत, दुबई ऐं ॿियनि मुल्कनि में बि ॻाए दाद हासिलु कयो। दोस्तों फौजिया सूमरो रेडियो ऐं TV सां गॾु स्टेज ऐं कैसेट जी दुनिया में तमामु घणा कलाम ॻाए मशहूरी माणी। फौजिया सूमरो सिंधी सां गॾु मारवाड़ी, बलोची, सराइकी, पंजाबी, उर्दू, ढाटकी ऐं ॿियनि ॿोलियुनि में बि तमामु घणा कलाम ॻाया ऐं शोहरत हासिलु कई। संदसि मक़बूलियत जो अंदाज़ो इन ॻाल्हि मां लॻाए सघिजे थो त फौजिया सूमरो जूं 110 कैसेटूं मार्केट में आयूं ऐं जेके तमामु हिट पयूं, पहिरें नंबर ते पयूं। मौसीक़ी में फौजिया सूमरो उस्ताद मजीद ख़ान ऐं ग़ुलाम हुसैन कलेरी खे पंहिंजो उस्ताद मञे थी। 1993 ईस्वी में संदसि शादी जेका आहे मिस्री सठियो सां थी। खेसि हिकु धीउ सिदरा किरण आहे। फौजिया सूमरो सिंध जे केतिरनि ई शाइरनि जी शाइरी ॻाई, पर हुन सभ खां वधीक शाइरी जेका आहे शाह लतीफ़ रहमतुल्लाह अलैह, बिलावल ओठे, शेख अयाज़, साईंदाद सांद, ग़ुलाम हुसैन कलेरी ऐं अली मोहम्मद उॾेराई खे ॻायो। दोस्तों फौजिया सूमरो खे मञता एवज़ संदसि हयाती में रेडियो पाकिस्तान एवार्ड, एक्सीलेंट एवार्ड बि मिलियो, शाह लतीफ़ एवार्ड, मिस्री शाह एवार्ड ऐं ॿिया केतिरा ई एवार्ड मिली चुका। खेसि गुर्दनि जी तकलीफ़ हुई, तमामु घणी तकलीफ़ थी वई। हाणे फ़नकार जेके ॻाईंदा आहिनि वॼाईंदा आहिनि, माना गुर्दनि जी तकलीफ़ थी वई। दोस्तों फौजिया सूमरो जे माना कला में ऐं फ़नकारी में ऐं ॻाइण में जेको आहे, हिकिड़े पासे हुनजे गीतनि में प्यार आहे, इक़रार जूं कथाऊं आहिनि, ॻाल्हियूं आहिनि। ॿिए तरफ़ वरी उनजो इंतज़ार ऐं अश्कबार जा ओसीड़ा बि आहिनि। महबूब सां हुजतूं बि आहिनि त संजीदा शिकायतूं बि आहिनि। मोहबतनि जी महरूमी जो माना माथिलो जेको आहे मातम बि आहे त विसल जी सुणाई वाव जा जमाला बि आहिनि। दोस्तों धरतियुनि जे दर्दनि जा सुॾका बि आहिनि त मानायतनि मारूअनि जी सकाफ़ती झलक में जरकंदड़ अदाऊं बि आहिनि। हुन जी ढाटकी ऐं मारवाड़ी लहजे में ॻायल गीतनि मां मिठास जी माखी लारनि में पलटियल जेके अलाप आहिनि, उहे आम तौरु ख़ासि जे दिलि ते गहरो असरु छॾनि था। हुन वटि क्लासिकल राग जी का बाक़ाइदा ॼाण बि न हुई, पर हुन देसी धुननि ते लोक गायकी में ख़ूबसूरत गीत ॻाया, जेके अॼु बि वॾे शौक़ सां सिंध जो हर माण्हू ॿुधे थो, नंढो वॾो पोड़ो पको। दोस्तों फौजिया सूमरो सिंध जे मुख़्तलिफ़ शाइरनि जी शाइरी ॻाई ऐं ख़ूब दाद वसूल कयो, तमामु भली शाइरी ॻाई। त हुनजो हिकिड़ो कलाम हो, को त अहिड़ो हुजे हाल मुंहिंजा पुछे, लुड़क मुंहिंजा होके ऐं कंहिं हथ हलाया त ॻोड़ा ॻरी पिया, अमी यादि आया त ॻोड़ा ॻरी पिया, जे सरगम ते पत्थर दिलियूं बि मेण थियो पवनि। दोस्त रूह जूं तनहा कैफ़ियतूं माण्हुनि खे सारूणियुनि जी सहरा में रोए छॾनि थियूं।
रुले छॾनि थियूं। फौजिया सूमरो थर जहिड़े पुठिते पियल इलाइक़े जे हिकिड़े नंढड़े ॻोठ मां उभरी जेका कला खेत्र मां मोहबत मञता हासिल कई, अहिड़ी मञता क़िस्मत वारनि खे नसीब थींदी आहे। दोस्तो, संदसि मञता जो सिज कॾहिं बि लहणो न आहे, छो त अॼु बि सिंध जे वाहणनि बस्तियुनि में फौजिया जी गीतनि जी गूंज ॿुधण में अचे पई। भले ट्रैक्टर हुजनि, घर हुजनि, आवाम हुजे, पर जिथे किथे फौजिया जा कलाम हलनि पिया। दोस्तो, हिकु दफ़ा फौजिया जेको आहे पंहिंजी नंढड़ी जॾहिं हुई त पंहिंजे मिट माइटनि सां गॾिजी वञी माना ॻाइण वॼाइण लाइ विया। जॾहिं ॻाइण वॼाइण विया, हीअ गीत पिया ॻाइनि, हाणे सेरा पिया ॻाइनि। जॾहिं सेरा ॻाइनि पिया ऐं वॼाइनि पिया त हाणे हीअ वीचारी नंढड़ी जेका फौजिया हुजे, इहा जेका थाल वेठी वॼाए, हाणे थाल जेको हूंदो आहे अटे ॻोइण वारो, हुनखे वेठी वॼाए त माइन माना हुनखे ॾिठो पियो गौर सां, हिकिड़ी ख़ूबसूरत माना चहिरो, हसीन मासूम ॿारड़ी, हाणे उहा थाल वेठी वॼाए। जॾहिं थाल वॼाए पई त आवाम खे तमामु घणो पसंदि आयो। हाणे घर वारा जेके कुंवार वारा हुजनि उनखे तमामु घणो पसंदि आयो। पोइ उन्हनि चयो त बाबा हीअ नंढड़ी ॻाए, बसि नंढड़ी ॻाए। दोस्तो, जॾहिं फौजिया सूमरो माना नंढड़े लहजे में माना मासूम लहजे में माना जेके लाॾा ॻाइणु शुरू कया ऐं कुंवार वारा जेके गाना ॻाइणु शुरू कयो त आवाम खे तमामु माना पसंदि आयो बेहदि, ऐं तमामु घणी मोट मिली। ऐं ईअं जेका आहे फौजिया जेका माना पूरे ॻोठ में मशहूरु थी वई। ऐं पोइ जॾहिं बि का दावत थिए पई त माण्हू पाण फरमाइश कनि पिया त बाबा उहा नंढड़ी खे वठी अचिजो, नंढड़ी खे फौजिया खे वठी अचिजो। हाणे फौजिया खे पोइ माना हकीमा खे माना दावत ॾेई घुराइनि पिया। त ईअं फौजिया जेका आहे माना पंहिंजे इलाइक़े में मशहूरु थी, पंहिंजे ॻोठ में मशहूरु थी। शुरू में माना इहे माना शादियुनि जा जेके सेरा बेरा ॻाइण सां माना मशहूरु थी। नंढड़ी ॿारड़ी हुई ऐं हिनखे पसंदि कनि पिया तमामु घणो ऐं मोहबतूं ॾियनि पिया। सिंध जी ही पंहिंजे निराले अंदाज़ जी गायका ज़िंदगी दौरान 2-3 भेरा बीमार थी, पर बीमारी सां हमेशह मुक़ाबिलो कंदी रही ऐं अॼु हू असां में नाहे रही आहे, पर हुनजूं यादूं अञा ताईं आहिनि। दोस्तो, दुआ कयो त अल्लाह पाक हुनखे जन्नतुल फिरदौस में जॻह अता फरमाए। दोस्तो, मां सम्झां थो हीअ वीडियो तव्हांखे तमामु घणो पसंदि आयो हूंदो। जे पसंदि आयो हुजे त असांजी वीडियो खे लाइक कयो, कमेंट कयो, दोस्तनि खे शेयर कयो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। अल्लाह हाफ़िज़ दोस्तो।